छत्तीसगढ़ के चार चिन्हारी नरवा, गरवा, घुरवा अउ बारी ला मुख्यमंत्री भूपेश बघेल ह संजोए के प्रयास तो बहुत करत हे, फेर सरकार के अधिकारी अउ विभाग समेत जिम्मेदार मन अपन जिम्मेदारी ले भागत हे। लाखों के लागत ले गौठान म अनियमितता के मामला आघू आए हे। दरअसल, ये पूरा मामला ह धमतरी जिला के मगरलोड ब्लॉक ले ग्राम भोथीडीह के हे। गरुआ मन बर इहां न चारा के व्यवस्था हे अउ न पानी के कोटना। गरुआ मन चिखला म ठेलाए रहिथे। ये सब विषय ला लेके चरवाहा अउ ग्रामीण मन ह सरकार अउ जिम्मेदार मन के खिलाफ मोर्चा खोल दे हे। एखर संबंध म जब जनपद सीईओ ले हमर संवाददाता रुपेश साहू ह बात करिस, त सीईओ ह एक दू दिन म जांच करवाए बर बात कहे हे। लोगन जल्द ले जल्द सरकार सो एमा कार्यवाही के मांग करत हे। भूपेश सरकार ह छत्तीसगढ़ के चार चिन्हारी नरवा, गरवा, घुरवा अउ बाड़ी जइसन योजना लागू करिस, ताकि छत्तीसगढ़ के ये चार चिन्हारी ला संजोए जा सके। लेकिन योजना लागू करे के बाद जो जिम्मेदार व्यक्ति मन ला ये दायित्व सौंपिन, वो मन ह लापरवाहीपूर्ण काम करत हे। ये प्रखर रूप में सामने आइस मगरलोड ब्लॉक के ग्राम पंचायत भोथीडीह म, जिहां चरवाहा मन घलो नाराज हे। इहां खाए पिए बर, गरवा मन के खाए पिए बर चारा के भी व्यवस्था नहीं है, न ही घेरा के व्यवस्था है। कोटना बनाए हाबे, जेहा 4 इंच अउ नीचे हो गए हाबे जमीन ले। आप देख सकते हो कि कैसे यहाँ के जो मवेशी मन के हालत हाबे, कैसे चिखला मन में सनाए हाबे गरवा मन हा। अब गौठान की स्थिति तो आप मन देखतेच हो। अब हमर हिसाब से गौठान बने नहीं है, वो तो पहली से बने बेकार हो गए। और कोटना बना है ते जमीन से अब नीचे हो गए, फिर ऊपर नहीं होत हे। कतको गरवा उही में चढ़ जात हे। और पानी कांजी तो अभी भरते नहीं है एमे। और हमर गरवा मन शुरू में कोटना बनिस ना, ते इहिंचे आके पी के आदत बन गए हे, तो गरवा मन घर में अब पीना नहीं चाहत हे। पानी की व्यवस्था नहीं, कोटना टूटा। हाँ, कोटना तो घलोक टूटतेच हे ना, दरार आई गए हे अभी। अभी 6 महीना होए नहीं बने हो। फिर ओकर रख रखाव ठीक से नहीं हो पाइस ना, ये वजह से हरे। एकर जो ये बनाए गए ना विकास समिति जो गौठान के, वो भी देख रेख में चुस्ती नहीं है। और जो भी एक विभाग के जो कर्मचारी है शासन के, वो भी यहाँ तक नहीं पहुँच पाते। गांव में बहुत पैरा भूसा रखवा गए है, हमर गांव में तो कुछ नहीं है, ठोकाए हवे, ना घेरा वेरा कुछ नहीं, सब खुला है। कोटना के भी बुरा हाल हो चुके हैं। लखन यादव। सरकार योजना लागू करिस, लेकिन ये अधिकारी मन ध्यान नहीं दिया। हमारे गांव में पूरा पैसा के बंडल बा है, जल्द कार्रवाई की मांग करत है। धमतरी जिले में उसमें गुणवत्ता युक्त काम हो और उसमें जो भी सुविधा हम लोगों को देना चाह रहे हैं, वो गुणवत्ता से मिले और जो टेक्निकल सैंक्शन जिस प्रकार से दिया गया है, उसके तहत काम हो। इस जो पुराने काम थे, कुछ अन्य विभाग की रूर्बन की भी शिकायतें कुछ थी सिविल कंस्ट्रक्शन को लेके, उस पर हम लोग जांच कर रहे हैं, अलग-अलग तरह की समितियों से उसकी जांच करा रहे हैं और हमारा पूरा प्रयास ये है कि जो निर्माण काम है, उसको ठीक करके उसमें आगे बढ़ाया जाए और यदि कोई ऐसी गलती पाई जाती है जो ठीक नहीं हो सकती, तो उसमें संबंधित कार्रवाई। देखना ये होही कि शासन अउ प्रशासन ह कब तक जगही अउ मवेशी मन बर कुछ उचित व्यवस्था करही अउ लापरवाही बरतइया मन बर कब तक कार्रवाई करही। कैमरा पर्सन सूरज सिन्हा के साथ रुपेश साहू, न्यूज़।